निष्फल भइले कबो हौसला कम नइखे चंद्रयान 1 फेल हो गइल तब कोनो गम नइखे चंद्रयान 2 निष्फल भइले कबो हौसला कम नइखे आइल चंद्रयान 3 की बारी आइल चंद्रयान 3 की बारी जे मिशन सफल करौले बा भारत माँ के शान तिरंगा चंदा पर लहरौले बा भारत माँ के शान तिरंगा चंद्रमा पर लहरौले बा चांद के दक्षिणी ध्रुव पर विक्रम लैंडर जगह बनवले रोवर प्रज्ञान घूम घूम के चांद के दशा बतवले चांद के दक्षिणी ध्रुव पर विक्रम लैंडर जगह बनवले रोवर प्रज्ञान घूम घूम के चांद के दशा बतवले भारत विश्व गुरु हा भैया भारत विश्व गुरु हा भैया इसरो भी साबित भइले बा भारत माँ के शान तिरंगा चंदा पर लहरो